बसंत गुरु जी के राम राम। का बुता होथे संगी? अरे आज एदे बादर बादर आगे गा, बिन दिन बादर के बादर आगे। आंसू पानी के तो छोड़ते नहीं, बड़ एक होय लागिस। तो एक झन मोर संगी कहत हे एक दिन, मैं का बताऊं गुरु जी? अच्छा, बता न गा। नहीं, नहीं, मैं का बताऊं? अरे भाई, बता दे, मन हे बताए के तो। मैं हे ना, गलत आदमी घर पैदा हो गए बा। ये दाई ददा मन ना मोर लायक बिल्कुल नहीं हे, ये जाति भी मोर लायक नहीं हे, ये गांव भी मोर लायक नहीं हे, ये परिवार भी मोर लायक नहीं हे, अरे ये देश भी मोर लायक नहीं हे। त मैं गलत जगह पैदा हो गए। ये भगवान तक हे ना, भारी नाइंसाफी करिस हे गा मोला, ये गलत जगह पैदा करके। अच्छा, सही बात हे बाबू। अब तैं तो भाई योग्य हच, बड़ शानदार आदमी हच, बड़ जानदार आदमी हच, बड़ प्राणवान आदमी हच, बड़ ज्ञानवान आदमी हच। तैं कुछु चीज ले छूथच, त राख तक सोना बन जाथे, अउ सोना ह हीरा बन जाथे, अउ हीरा ह पारस बन जाथे। पर अब का करबे गा, हम छत्तीसगढ़िया आदमी, अब निपट गंवार तो रहेन गा, तो पिछड़े, दलित, शोषित, पीड़ित, है ना, पचहत्थी पहनैया, लंगोटी पहनैया, बोरे बासी के खवैया, नून मिर्चा के खवैया, चटनी खा गए हैं तो बस तिहार हो जाए। अब अरे भारी अकल के कमी गा, दुकाल अतका परे कि आदमी के सब ठिकाना हो जाए। अब ऐसे बिन सोचे विचारे भैया तुमन ला होवा पारेन गा, बड़ गलती हो गे बाबू। दाई ददा मन ना सोचबे नहीं करिस कि जे लइका ल होवात हन, एकर जीवात्मा हर हमार लंग, हमार बर हमन एकर काबिल हावन कि नहीं हावन। हाँ, ये विचारे नहीं आइस। पर आप ठउका कहत हो कि ना, आजकल ला नौजवान लइका मन बहुत झन कथे, ये दाई ददा मन हमार किसी काम के नहीं गा, हम इनकर ऊपर भरोसेच नहीं कर सकन, हमार तो इनकर ऊपर विश्वासेच नहीं है। कोनो लइका कथे, बड़ लबरा हे गा मोर ददा, दाइयो लबरी हो गए। कोनो कथे, भारी बात बात में गा हमार ददा है ना, हमार लंग एच पेच करके झूठ बोल देथे, पर तब कुछ अकल न भकल, कई झन दाइयो मन ल कह देथे। मतलब कुल जमा ये है कि मैं बहुत झन नौजवान लंग मिलत रहथों, त कोई या मुंह से कथे, कोनो नहीं कहे, कोनो करम से कर देथे, कोनो ऐसे ऐसे कर दे, लेकिन कहथे इसने बात के मैं योग्य रहेंव अउ अयोग्य घर पैदा हो गए। तो एकर पीछे ना संगी संगवारी, विधाता का कोई गलती कर डारथे का? सोचे के बात है कि परम पिता परमेश्वर, जेन अखिल ब्रह्मांड का नियामक, जेकर अतका कन ग्रह हे, लाख जन्म ले लब तभो ले नहीं गिन सकब। विज्ञान चाहे कतको आगे हो जाए, अभी तो एके ठो आकाश गंगा के बारे में ओकर पहुंच नहीं होए गा। हाँ, अभी एक एक ग्रह के बारे में ठीक से जाने हैं। अरे पृथ्वी ग्रह में कतका जीव जंतु, कतका कीड़ा मकोड़ा, कतका प्रकार के वनस्पति, अतके ल भी जानते नहीं हन। अरे हमार शरीर में कतका प्रकार के कोशिका, कतका प्रकार के अंदर में तत्व, कतका प्रकार के हमार शरीर होत रथे, हैं? कतका जादूगरी से भरे हमार शरीर, कतका कीमती। कई ठो रोबोट ल बना है तो ले दे के हमार मुकाबला करे सके तो मुश्किल बात है। अइसना विधाता लंग अतका बड़ गलती हो जाथे कि योग्य युवा का अयोग्य माता पिता घर भेज देथे। तो एक दिन ना मोरो मन में होइस ये बात हा, महूं जब जवान रहें तो बड़ गुस्सा लगिस घर वाला मन पर, ये मांगथत नहीं देवय, वो ऐसे नहीं करे, ऐसे नहीं है, ऐसे खाना पीना नहीं है, ऐसे पहनना ओढ़ना नहीं है, अतका सुविधा नहीं है, ये नहीं है, वो नहीं है, का बताया जाए। ऐसे कहिके सूत गए हुआ तो सपना में आगे, आगे कौन? वो छलिया भगवान, कृष्ण भगवान, गीता के कहैया, मुरली के बजैया, मोर पंख ला अपन माथा में खोचैया, आके मुस्कुरा के ताना मार के चले गे। अरे गनीमत ए कि तोला कोई कोख नहीं मिलत रहिस हे, ओह तोके जगह दे दिस पेट में, हैं? नहीं तो आज तक आप भूत बन के घूमत रहिते, भूत आत्मा रहिते, जीवात्मा नहीं रहिते, भूत आत्मा रहिते। का तैं कर ले कि तोके अतका सुंदर, अतका योग्य माता पिता ला अयोग्य कहाथे? तो मैं कहेंव, कैसे? तो कहिस, भगवान के कुछ योजना होथे, तैं अपन बारे में नहीं समझे, तेन तोर गलती है। तो कैसे कहे? अरे गा, अब एक अस्पताल है, हाँ, अब डॉक्टर कही कि निमगा बीमरहा बीमरहा मोर लंग आथे ददा, कोनो आदमी स्वस्थ नहीं है दुनिया में, जेका देख तेन बीमरहेच मोर लंग आथे। तो डॉक्टर के तो कामे है ना, बीमारी आए तो ओको दूर करना, तो डॉक्टर तो बीमरहेच हरे भाई। अब ज्ञानी आदमी कही, अरे ददा रे, दुनिया में सब अज्ञानीच अज्ञानी मोर लंग आथे। अरे कोनो तो हो जाए ज्ञानी आ जाता, त भाई तैं ज्ञानी हस ना, तो अज्ञानी मन आथे तोर लंग ज्ञान लेहे बर। तब अब तालाब कही, अरे सब पियासे मन आथे गा, कोनो आथे तेन ऐसे नहीं कहे कि मैं पियास नहीं मरत हूँ, सब आथे मोर पानी पी जाथे। तो ये अपन अपन देखे के बात है बाबू। यदि तोका गरीब घर में पैदा करे, तोला शोषित घर में पैदा करे, तोला पीड़ित घर में पैदा करे, तोला गंवार घर में पैदा करे, तोला अनपढ़ घर में पैदा करे, तोला छुछा घर में पैदा करे, एकर मतलब है कि तैं बहुत भाग्यशाली हस कि तोर पास अवसर है, एक अवसर है कि तैं एक जेन गरीबी है, ओकर दूर कर, अज्ञानता ला दूर कर, ये परिवार ला सुगंधित बनाओ। हाँ, तोर पास भारी अवसर है। अब गौतम बुद्ध एक बड़ा परेशान हो गए, रोए लागिस। अपन संगी ला कहत हे, मोर बड़ नसीब खराब संगी। ओकर संगी सोचिस, बाप रे, सम्राट के लइका, जेकर पास कुछ कमी नहीं। अरे, उठत हे तो 10 झन ओकर आँखी मुँह धोवइया, पैर के जमीन में रखत हे तो 20 झन ओकर पैर के अलगइया। कभू छींक दिही तो कतका झन आके ओकर नाक ला पोछइया। अरे, वैद्य मन के लाइन लग जात रहिस। तेन कहत हे, मोर फुटहा किस्मत। त सोच पूछिस गा, का होगे संगी? तैं तो सम्राट के लइका हस। तो कहिस, एहे तो फुटहा किस्मत होगे। मोर करे बर कुछुच नहीं बाँच गए हे। मैं अपन उपलब्धि नहीं कर पा सकत हूँ, मैं अपन योग्यता नहीं देखा सकत हूँ, मैं जीवन का नहीं समझ पात हूँ। सब चीज तो फ्री में मिलत हे। अब फ्री के मिलत हे तो कोई कदर नहीं होथे जीवन में। अब अनई जीवन उटकुटा गए गा। अच्छा, कुछ नहीं बाँच गए मोर जीवन में उपलब्धि पर, बड़ फुटहा किस्मत होगे। अब ऐसे कहिस गा, अउ वही दिन ओहर ओकर मन होगे थोड़कन गली खोर घूम लेतेंव कहिके। अब गली खोर घूमे ल निकल गे। अब निकलिस तो एक आदमी का चार झन बोहे बोहे जात रहिस, राम नाम सत्य है, सबके यही गति है, ऐसे कहत। अब अचानक देख डरिस, ओहर पूछत हे अपन सारथी ला, ये का होत हे जी? तो कहिस, एला मरघटिया लेगत हे। अच्छा, तुहें एला एक सुताए सुताए कहाँ लेगत हे? तो कहिस, अब ये बैठ नहीं सके, ये जीवन भर के लिए सूती गे। अच्छा, तो जगाच काहे नहीं? वैसे नींद में आगे कभू जागबे नहीं करे, वो देह वहाँ सर जाए, और तब गल जाए, तमाम प्रकार के कीड़ा मकोड़ा हो जाए, पर अब वो जागने वाला नहीं है। अब गए, वो सूत गए। अच्छा, परमानेंट सूत गए। अरे, तो घरे में रह देती, चलो मरघटिया काहे लेगत हे? अरे, घर में तो बस्सा लागे, तो मरघटिया में लेके ला जला दे, चाहे गड़िया दे। बस्सौना ला कोई थोड़े रखी शरीर ला। अब तो गए, जेकर पूजा होत रहिस हे, तो कहिस, काकर पूजा होत रहिस हे? तहूँ राजकुमार, अतका अकल नहीं है कि शरीर के पूजा नहीं होत रहिस, शरीर के भीतरी में एक जीवात्मा रहिस हे, तेकर मान मनोहर रहिस, वही के जीवन कहत रहिस। अच्छा, तो सबो के अइसने होथे? बोलिस, हाँ। ये घोड़ा के भी होहय? हाँ। तोरो ही गति होहय? बोले, हाँ। मोर ददो के होहय? तो बोलिस, हाँ। तोरो होहय? तो कहिस, हाँ। मोरो होहय? तो हाँ। अरे, तो ऐसे का कुछ नहीं का जेका पाए के बाद ऐसा नहीं होत होहय? तो कहिस, ददा, मोर ओतका पावर पहुँच नहीं है कि मैं भगवान लंगे बात कर सकूँ। तो कहिस, अच्छा, वहाँ जाए के कुछ रास्ता होहय? वही रास्ता है परमानेंट, जिहाँ जाए के बाद कोई लौटे नहीं। अच्छा, और कुछ रास्ता नहीं है? हवय ना, ऋषि मुनि मन तपस्या करथे। अच्छा, ते तपस्या का होथे? तो कहिस, घर दुआर सुख सुविधा सब ला छोड़े ल पड़ जाथे। वहाँ कोनो नहीं रहे, न नौकर, न चाकर, न खाना देवइया, न खाना पकवइया, न गद्दा, न चटाई, न फटाई, न इत्र, न सित्र, न डौकी, न लइका। हाँ, कुछ रहिबे नहीं करे, न धन, न दौलत, पूरा अइसने मरे बरोबर हो जाथे। अउ जाके ओमन ना भीतरी म बताथे कि उन भीतरी म जाथे, यात्रा करथे, ये बाहिर के यात्रा बंद कर देथे। ते भीतरी के यात्रा कइसना होथे? मैं नइ जानव बाबा, मैं कभू भीतरी के यात्रा नइ करे हंव। अइसे ओकर सारथी बोलथे संगी। तब कथे, मैं गलत घर म पैदा हो गेंव का? कहिस, नहीं, तैं बड़ भागी अस, कि तैं सही घर म पैदा होय। त कइसे? अरे गा, गरीब घर म होय रहिते, त पूंजी कमात कमात जीवन बीत जातिस, अपन बारे म कब जानते? अब तैं खुद पूंजीपति घर म पैदा, जिहाँ कुछ कमाए ले नइ हे, अब सीधा के सीधा डायरेक्ट तैं भगवान के जाने के कोशिश करबे ना, सीधा पहुँच हो जाय भगवान के, जान डरबे परमात्मा ला। बचत म तो दुनियादारी म लगे रथे, सुंदर सुंदर बीबी नइ हे त बीबी के तलाश म, अब तो सुंदर बीबी हे, लइका नइ हे त लइका हो जाय के लगे रथे, दाई नइ हे दाई, ददा नइ हे ददा, नौकर नइ हे नौकर, महल, ये सब म तो पूरा जीवन खप जाथे राजकुमार। अउ तैं तो बड़ भागी हस, तोर लंग सब कुछ हे, सुंदर बीबी हे, एक लइका हो गे, दे फूल, कमल फूल सही, सब कुछ के कमी नइ हे। अब केवल एकेच कमी रहि गे हे, हाँ, जेकर तोर ददा नइ देहे सके, न तोर दाई देहे सके, न तोर बाई देहे सके, न तोर लइका देहे सके, न मैं देहे सकंव, कोनोच नइ देहे सके ओला, ओला तहीच पाय सकत हस केवल। अउ तोर अलावा कोई दूसरा के मेहनत करे म कोई दूसरा मिलबे नइ करे, ये उधार म मिलबे नइ करे, न कोनो सेतिर मेतिर मिले, खुद का जाने ल परथे तब वो मिलथे। ओहो, तैं तो बड़ अच्छा सुंदर बात बता दे सारथी। अइसे कहि घोड़ा का मुड़वा लेथे, वापस आ जाथे। अब गौतम बुद्ध लग जाथे अपन अंतर यात्रा म संगी संगवारी। तो ये समझे के बात हे कि जेन घर म हमर पैदाइशी होय हे, वो हमर सौभाग्य से होय हे। लेकिन यदि हम ओकर नहीं समझ पात हन, तो हमर दृष्टिकोण के दोष हे, हमर नासमझी हे, हमर अज्ञानता हे। अउ यदि हम घर के विशेषता ल समझ गए, हम दाई ददा के विशेषता ल समझ गए, हम जाति परिवार के विशेषता ल समझ गए, अपन गांव कुरिया के विशेषता ल समझ गए, अउ जेन मिल गए, ओकर बर धन्यवाद से भर गए, अउ जेकर हमका हासिल करना हे, तेकर बर लग गए, त जीवन मजा आ गया। तो संगी संगवारी हो, विधाता ह ना राई रत्ती कुछ गलती नहीं करे, गलती करबेच नहीं करे। हाँ, चाहे वो राम बनवास होय, चाहे कृष्ण के कारावास में जन्म होय, कहीं चाहे रणछोड़ दास बन के भागे ल पड़ गइस, चाहे अर्जुन ला बृहन्नला बने ल पड़ गइस, चाहे भीष्म पितामह ला भीष्म प्रतिज्ञा करे ल पड़ गइस, चाहे जरासंध ला कई कतका बार झगड़ा होय के बाद आखिरी में उहू ला चीर फार के मार मुरा दिहिस, है ना? अब भगवान तो कभू नहीं कहिस कृष्ण ह कि मोर दुर्भाग्य गा, मैं जेल में पैदा होय गा, अंधियारी रात में पैदा होय गा, करिया पैदा हो गए गा, हैं, कैसे कैसे जगह में मोर पैदाइशी हो गा, जेल में बंद रहिस गा, कभी रोइस का? अरे वो तो कहिस, मोर माता पिता धन्य भाग जिन मैं कोख से आए। तो संगी संगवारी हो, जब कोई आप अपन सृजनहार ला, जेन घर में पैदा होय हे, ओकर प्रति तोर यदि स्वाभिमान नहीं है, बड़ गलती करत हे। जेन माता पिता लंग कोख से जेकर पैदा होय हे, यदि तोर नजर में ओकर प्रति इज्जत नहीं है, तो बड़ा गलती करत हस संगी, बड़ चूक, भूल चूक होथे तोर लंग। जेन गांव में तैं पैदा लेहे हस, वो गांव के यदि तैं बड़ाई नहीं कर पात हस, वो गांव के अच्छाई नहीं देख पात हस, तो तोर दृष्टि दोष हे संगी, ये गांव के समस्या नोहय, वो तोर व्यक्तिगत समस्या हे, तोर अंदर के देखे के तरीका के समस्या हे। अउ जेन जात में पैदा लेहे हस, वो जाति के गरिमा तो तोका नहीं पता है, गौरव नहीं पता है ना, तो जात के दुर्भाग्य नोहय, वो तोर दुर्भाग्य हे कि तैं वो जाति के इतिहास तोका नहीं पता है। जेन देश में पैदा होके बाद वो देश के तोका लगत है ना कि मैं गलत देश में पैदा हो गया हूँ कहिके, ये जेन सोचे के जेन तरीका है संगी, ये तोर लिए बड़ आत्मघाती है। तैं अपने हाथ में अपने गला का रेतत हस, तोका नहीं पता कि जेन देश में पैदा होय हस, वहाँ जीवात्मा तरसथे गा पैदा होय ला। कतको लंबा लंबा लाइन है, हजारों करोड़ों के लाइन लगे लगे तब जाके कोई गर्भ ला पाथे, है ना? तो अपन दृष्टिकोण ल साफ कर, अपन विचार का जरा देख, अपन होय के असली मायने ल समझ। अउ जेन दिन तैं अपन जीवन के मायने, अपन सोच के मायने, अपन कर्म के मायने, अपन जीवात्मा के मायने, अपन दाई ददा के मायने, अपन परिवार के मायने, अपन जेन गांव में रथे तेन गांव, जेन जाति धर्म, वो दिन ना तो समझ में आय, तो ऐसे चौड़ा छाती हो जाय, हाँ, कि बे, मैं फलाना जाति में पैदा ले हूँ, फलाना गांव के रहइया हूँ, फलाना मोर धर्म है, फलाना मोर गांव है, फलाना मोर देश है, मैं एक हूँ फलाना, ऐसे कहि के। वही दिन ना, तैं ऐसे मूछा में हाथ मारबे संगी, हैं, तो रोए गाए के और मुंह लुकाए के जरूरत नहीं है। यदि काबिलियत है तो बर, सूरज नहीं बन सकच तो कोनो बात नहीं, दिया बन। अरे दियो नहीं बन सकत हस तो जुगनू बन के टिमिक टिमिक कर अंधियारी रात में वो जुगनू भी प्रकाशित दिखे लागथे। दिया भी अपन तेल के रहत ले चारों तरफ प्रकाश फैलाथे। वो ये नहीं कहे कि मैं अंधियार में हवं, वो कथे अंधेरा है, कोई बात नहीं, मैं जलत हूँ, अतका कन तो प्रकाश होही है। अब एक कंडिल तैं धरे हस गा, और तैं लाखों किलोमीटर चल ले ना भाई, वो कंडिल के प्रकाश कमी नहीं होवय, हर एक कदम में तोके रास्ता देखाहय। अब तैं कहिबे, ये दादा, अतकी बड़ कंडिल हे, अब मोके 1 लाख किलोमीटर चलना हे, ये कैसे मोके दिखही? अरे भैया, तैं दू कदम चल तो, तोर लंग दुए तो कदम हे गा, त तीसरा कदम तोर लंग है ही नहीं है। त दू कदम के पुरता रोशनी हावय न संगी, आगे बढ़त जाबे, कंडिल भी बढ़त जाहय, रोशनी भी दिखत जाहय। एक संग कहत हे, मोके 1 लाख किलोमीटर के रोशनी दिखतीस ना, तो मैं रास्ता में चल देते। तो ये तोर कमजोरी है, अकल के कमजोरी है। तो संगी संगवारी हो, अपन गरिमा, अपन गौरव का जरा अपन इतिहास का देखव, समझव, जरी ल टमरव, विकास के रास्ता खुल जाहय, प्रेम के मार्ग खुल जाहय, आनंद के रास्ता खुल जाहय। वही दाई ददा अब आप ला अच्छा लगही, और जाके जादू की झप्पी लेबे, अब वही घर परिवार हा तोला सुंदर लगे लागही। अब जाके वहाँ चैन के बंसी बजाबे, वही गांव हा अब तोला स्वर्ग लगे लागही। अब जाके तैं वही जमीन में लेट के कहिबे, "आहा, हे मोर गांव हे।" तो संगी संगवारी हो, भगवान विधाता ह, जेन घर तुमका पैदा करे हे, बिल्कुल परफेक्ट घर में पैदा करे हे। अब तुहार देखे के जरूरत हे कि तुमन अपन जीवन का परफेक्ट कर पात हो कि नहीं कर पात हो। और जब तक अपन घर, परिवार, देश, जाति, जन्म, अपन औकात, ओकर औकात, सब ल समझव, तब तक गुरुजी ल विदा। राम राम।